फिर नहीं अइबू ई मनवा हमार तो फिर नहीं अइबू कैसे लगी मनवा हमार तो फिर नहीं अइबू ई मनवा हमार तो फिर नहीं अइबू कैसे लगी मनवा हमार चली जइबू ससुरा तो फिर नहीं अइबू कैसे लगी मनवा हमार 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 जाए से पहिले सेटिंग करा दो अपना सखी से जान अपना सखी से जान चली जइबू ससुरा तो फिर नहीं अइबू कैसे लगी मनवा हमार जाए से पहिले सेटिंग करा दो अपना सखी से जान तो फिर नहीं अइबू ई मनवा हमार फिर नहीं अइबू DJ Manish Raksol. तो फिर नहीं अइबू ई मनवा हमार तो फिर नहीं अइबू फिर नहीं अइबू कैसे लगी मनवा हमार हमार बड़ी बाहर तोरी कोमरी चाह करे ओढ़नी ओढ़ेली रे समके है हई भल के जवानी छल के जब से पियली पानी नल के नल के नल के बड़ी बाहर करे कमरी चाह करे ओढ़नी ओढ़ेली रे समके है हई फल के जवानी छल के जब से पियली पानी नल के लाली लाली उठावा पे लाली उठा लाली लागे लेली हमर जान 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 जाए से पहिले सेटिंग करा दो अपना सखी से जान अपना सखी से जान तो फिर नहीं अइबू कैसे लगी मनवा हमार चली जइबू ससुरा तो फिर नहीं अइबू कैसे लगी मनवा हमार जाए से पहिले सेटिंग करा दो अपना सखी से जान अपना सखी से DJ जान Manish Raksol. राइटर ओसिम से काहे दूर भइलू ये जान
बाय सूरज सराबी रिकॉर्डिंग स्टूडियो, माँ चैनिया चौक, कटगिनवा रक्सौल।